सुन ना, कतका परसेंट बनिस तोर? पूरा 90 प्रतिशत। सही में? वाओ। हाँ, सही में। नौवीं में तो तोर सेफली रिहिस हे ना? अच्छा सुन, तैं ये बात ला कोनो ला मत बताबे। अच्छा, 11वीं में काय सब्जेक्ट लेबे? मैथ्स लुहूँ, ठीक रही ना? गणित विषय ना? नहीं रे, मैक्स। हेलो बाबू, कहाँ हस तैं हा? का होगे रे? मैं तोला मिठाई खवाए बर खोजत हंव। काबर? का खुशी में? बाबू, एक बात बतांव, ये दुनिया में ना भगवान है। ये बात हर फिर एक बार साबित हो गे। का मतलब? मैं समझेंव नहीं। ते कहास ना, अगर ऊपर ले भगवान भी आ जही, तो भी ते 10वीं के परीक्षा में पास नहीं हो सकस। लेकिन मैं तो पास हो गेंव। General promotion. 11वीं में महूँ मैक्स लुहूँ। देख, ये तरिया के मेड़ ला एती ले हटा के। हेलो, कौन? उमा हरों। हाँ, बता। ये दे, मोर बाबू ह पूछत हे, हमर घर रिश्ता लेके कब आबे? देख, मैं 10वीं पास हो गे हंव, पूरा 90 परसेंट आए हे। तेहर कोनो दूसरा टूरा संग सेटिंग हो जा, समझ में आइस? मोला भुला जा। भाग रोगहा। तेहर 12वीं पढ़थस का? नहीं, नहीं, मैं तो अभी 10वीं पास करे हंव। 11वीं में का विषय लेबे? अगले साल भी कोरोना चलत रही त मैथ्स लुहूँ, नहीं तो फिर आर्ट जिंदाबाद। संगवारी हो, हमर अगला वीडियो देखे बर झन भुलाहू ना।